चल गा, तेकर ले का हे कि महूँ मोर एक झन लइका हे, जेकर बिहाव ल मेहर, मोर लइका ह छोटे-छोटे रिहिस, तब ले करके रख दे रहेंव। तो आज समधी महाराज हर फोन करे रिहिस कि समधी महाराज, अब तोर बहू हर सज्ञान होगे हवे, ओला लेग जतेव तो बढ़िया होतिस, अइसे कहिके। त चल मोर बेटा ला बुलाए बर जाथों। कहाँ हे बेटा राज? ए बेटा राज! ए, बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी। खुशी रहा बेटा। ते आज कइसे एकदम बिहनिया बिहनिया चिल्लात हस गा? कइसे करबे बेटा, वइसने समय आगे हे गा। का हे कि ते एक बात ला तोला नइ बताए रहेंव, अब तहूँ हर सज्ञान होगे हवस। पहिली का हे, जब से छोटे-छोटे रिहिस ना, हाँ। तब के तोर बिहाव ला कर दे रहेंव बेटा। का? मोर बिहाव होगे? हाँ बेटा, तोर बिहाव होगे। पता नहीं हे। ये कइसे होगे बाबूजी? मोला कुछ पता नहीं हे, ते अभी बताथस मोला। पहिली का हे बेटा, छोटे-छोटे रहे ना, तभेच के बिहाव ला कर दे रहेन। तो आज समधी महाराज हर फोन करे रहिसे कि अब तोर बहू ला लेग जाते तो अच्छा होतिस कहिके। तो मैं सोचत रहेंव, अब तो सज्ञान होगे हवो बेटा, तो जातेस अउ बहू ला लेके ले आतेस कहत रहेंव बेटा। ये बात तो सही कहत हस बाबूजी, लेकिन बाबूजी, मैं उहाँ जाहूँ तो एके झन कइसे जाहूँ गा? अउ मोर संगत साथी मन ला कोनो ला कहितेंव, त सब अपन कॉलेज, स्कूल, अपन अपन काम धाम में चल दे हे। अभी मैं एके झन कइसे चल दूँ बाबूजी? वाह बेटा, ते कथस संगत साथी मन सन में जातेंव, सहीच बात ला कहत हस बेटा, लेकिन तोर संगत साथी मन ह नहीं होही, लेकिन हमर घर नौकर ओ बोचकू टूरा तो होही ना। का? ओ पगला ला गा? अब कइसे करबे बेटा, समय में गधा ला घलो बाप कहे ला लगथे कथे, वइसने ढंग के समझ जा, अउ वो बोचकू ला बुला ले, अउ चल देतेव दोनों कोई मगरलोड चल देतेव कहत रहेंव। ते बात तो सही कहत हस बाबूजी, लेकिन एक काम कर ना, ओ पगला ला एक कन ते अच्छा से समझा दे ना, अगर ओती जाके अगर इसने बइहा बरोबर करही ना, तो उहाँ भारी बेइज्जती हो जाही बाबूजी। नहीं करे बेटा, ओला मैं समझा दे रहूँ। मैं जब तक ना कपड़ा बदल के आ जात हँव, ते ओला समझा दे ना। बिल्कुल, जल्दी जा, जा। ले ठीक हे बाबू। ए बोचकू, अरे कहाँ चल दे हस रे? ए बोचकू। खुशी रहा बोचकू, खुशी रहा, खुशी रहा। अरे होइस तो रे। ते जानत हस आज तोला काबर बलात हँव? काबर बलाएस गा? ते ह ना राज सन गांव जाबे। काकर गांव? मगरलोड, हमर समधी गांव। अच्छा। मतलब राज के ससुर घर। उहाँ बहू टूरी ला लेवा के लाना हे। राज के बचपना में बिहाव हो गे रिहिसे। अब उहाँ ले फोन आए हे कि अब बहू हर तोर सज्ञान होगे गा, त लेवा के लेग जतेव कहिके। तो तुमन हर राज सन जाव अउ वो बहू ला लेवा के ले आव। हाँ, ले, ठीक हे, ठीक हे, ठीक हे, बन जाही, बन जाही। जा राज ला चिल्ला ले। हाँ। बे राज, बे राज, साले कहाँ चल दिस? ए राज, अबे। तोला आवाज दे ला आथे कि नहीं आय? तोला बाबूजी कुछ सिखाए नहीं हे, कुछ बताए नहीं हे? हैं? बाबू गा। काय रे, काय? तोला पहिलीच ले मैं कहे रहेंव बाबूजी ला कि एला सिखा दे रबे लेड़गा, ते अभी ले लेड़गई बूता करत हस, उहाँ जाके मोर बेइज्जती करवाबे। हाँ, नी करँव भाई, नी करँव रे, नी करँव रे। हाँ, अइसे, अरे यार, अरे दूसरा कपड़ा पहिन के आ ना जी। तोला लेगना हे त नहीं लेगना हे? यार, समय में गदहा ल बाप कहे लगथे, तइसने वाली स्थिति हे। ये ड्रेस ला पहिने हे। ए हरे मोर बरतिया, ए बिना डीजे के पहिली कूदना चालू कर दे। कइसने जाबे जी? यस, यस, हम ऐसे ही जाएंगे। अरे, एक ठन मोर पैंट ला पहिन के आ जा। नो, नो, अंदर में पैंट पहना है। वाह। चल, बात ठीक हे। देख भाई, तोला इही जगह समझा देत हों। जाना कहाँ हे, जानत हस ना? हाँ। मोर ससुराल। मगरगांव, मगरगांव। ए! अरे मगरलोड गा, मगरलोड जाना हे। मोर ससुरार हे कथे बाबूजी, उसने मोला बताइस हे, महूँ ल कहीं पता नहीं रहिस हे भाई, अचानक पता चले हे। उहाँ जाके बेइज्जती मत करवाबे, इसने लड़ेर भेसेर मत करबे, मस्त शांत से रबे, कहीं दिही तेला चुपचाप खाबे अउ ज्यादा गोठियाबे मत, ठीक हे? तोर भौजी लेवाबो अउ तुरंत लान तू। हो, हो। ठीक हे? हो। एक काम कर, ते झोला वोला ल धर, ओकर बाद निकलथन। चल, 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 चल। अरे सुन ना जी। ते इहिंचे मोला थोथना ल फोर डारबे, त उहाँ का फूटे थोथना ल धर के जाहूँ? मैं का कहत रहेंव, अभी जाना ओतिक दुरिहा हे, कामे जाबो, एक ठक गाड़ी निकाल लेते जी। अच्छा, गाड़ी? तो जी। मेरे पास है ना गाड़ी। कहाँ है? ये देख, लटका है। एकर गाड़ी, मतलब तोर विचार हे रेंगत जातेन कि? रेंगत, रेंगत। ठीक हे, रेंगत चल देबो, उहू बात बने हे। एक काम करतेस, कुछ गुनगुनाते हुए जातेन, अइसन में तो असकट लगही। अच्छा, गुनगुनाते जाएंगे? कुछ गुनगुनाते हुए जाएंगे। चलो। चल चालू कर, मैं ध्यान से सुनत हों, ठीक हे? चलो। चलो। कइसे जाहूँ एके झन, कइसे जाहूँ एके झन, मोर जिवरा ह डर्राथे। कइसे जाहूँ एके झन मैं, कइसे जाहूँ एके झन, मोर बाई रमलाय बर। मोर जिवरा ह डर्राथे उहाँ जाय बर। मोर जिवरा ह डर्राथे उहाँ जाय बर। कइसे जाहूँ एके झन मैं, कइसे जाहूँ एके झन मैं, रमलाय बर। मोर जिवरा ह डर्राथे उहाँ जाय बर। मोर जिवरा ह डर्राथे उहाँ जाय बर। ए, मैं ह गात हों, त ते संग नहीं देन सकस रे। त मैं तोर संग देते, छोड़। देख मुड़ी कान ला अइसे कर ले हस। अरे, अब्बड़ दुरिहा के रस्ता हे मोर भाई, कुछ तो तहूँ सुना। अच्छा, मैं सुना? त जी। चॉकलेट नहीं है। चुप। अरे यार, बड़े भाई हो, कुछ तो इज्जत कर यार। हाँ, सॉरी, सॉरी, सॉरी। सुहारी? हाँ, खाबे? मोर गला बैठ जाई। मैं सुनाऊं? हाँ, सुना। मैं निकला। ओहो। हो चड्डी लेके, हो सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे घर छोड़ आया। एक मिनट, एक मिनट। तोर गाना गवई के मारे मैं दंदर गेंव भाई। कोन जन, आज मैं पितर भात खाय ल गे रहेंव, मोर स्थिति कइसे डाउन लगत हे यार। एक कन अउ चलथन का, रोक के रख लेथों, अभी ठीक ठाक लगत हे। कइसे लगत हे? अरे, थोड़ा पेट गड़बड़ाय असन लगत भाई। पथरा ल चपकों का? ओए! मार डारबे ते पथरा ल चपक के। निसाही तइसे लगत हे। सुन ना। हाँ। ते एक काम कर, ए जग बइठ। तोर बोझा ल उतार। बइठ, बइठ, बइठ। मैं फट ले आत हों भाई। ते ना मोर कपड़ा लत्ता अउ ए घड़ी मन ला देखे रबे। ते कहाँ जात हस? मैं आत हों ए तरिया ओ पार ले। मछली धरे बर? ओए! अरे पेट गड़बड़ात हे रे। सी कइसे बस्सात हे बे? हाँ। हाँ, कहूँ तब पहिनहूँ। अच्छा, हाँ, सुनो, सुनो, सुनो। रख, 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 रख। कुछ नहीं करो। ए मोचकू। हाँ। मैं ओती निपटात हूँ अउ नहा नुहा के आत हूँ भाई। हाँ, ले जल्दी आ, जल्दी आ। पैंट ला देखे रबे। हाँ। ओम पर्स हे, रुमाल हे, इधर ही, अबे मोबाइल ला घलो, ठीक हे? हाँ, ले जल्दी आबे, जल्दी आबे। रखे रबे, हैं? हिसाब से भाई, गरु गाय मत खूंदे। हाँ। मैं तुरंत आत हूँ। हाँ। देखे रबे। हाँ। मैं आत हूँ। देखे रबे रे। अरे देखत हों ना। अबे गरुआ गाय मत खूंदे रे। देखे रबे रे। देखत हों। निहर निहर के देखत हों। अबे उही पछिया जात रे। अरे नहीं आय ना। अरे खूंदे मत रे मोबाइल मन ला रे। अइसन वाले तो एको घाव नहीं पहिने हों। ट्राई मार के देखों का? देखे रबे रे। देखत हों। अरे ए बोचकू, बोचकू। कोन जी? कइसे तेहा एको घाव पैंट वैंट पहने हस कि नहीं पहने हस यार? भगवान कसम, जिंदगी में पहली बार पहनत हों। तभे ते आंय बांय पहनत हस ना। अरे यार, पीछू डहा के ला आगू डहा पहने हस, आगू डहा के पीछू डहा पहने हस यार। मतलब मैं पीछू हो गया हूँ? हाँ? मैं पीछू हो गया हूँ? नहीं तो भैया, पैंट आगू पीछू हो गए। अरे, रहा, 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 रहा। देखे रबे रे, पानी घलो टिपकत रे, मत भीगे रे। अरे पहने पहनत हस यार, लेकिन वो तो ऊपर के हे ना यार। पानी गिरत, लुका के रख रे। गरु गाय मन ला खेदारबे रे। ए! ये का करे? बोचकू! कोन जी? बोचकू! वाह! ए का हे? ले न भाई, एकेच कन पहिने हों रे, बाद में दूहूं भाई रे। ए! एकेच कन पहिने हों भाई। ए का एकेच कन हे? एकेच कन पहिने हों, तोला बाद में दूहूं ना रे, बाद में दूहूं। कतिक जान देबे? ओ, आधा बीच में। नहीं भाई, मोर कपड़ा ल दे पहिली। अरे मोर बेइज्जती हो जाही रे, कपड़ा मन ल दे। आधा बीच में दूहूं ना यार, समझ ना यार। अरे कभू बाप पुरखा म जींस नहीं देखे हे, ते वो जींस अउ जूता, ते जूता ल भले पहिन ले, ए जींस अउ शर्ट ल दे भाई। पहिने रहन दे न भाई, मैं तोला वापसी में दूहूं ना रे। वाह, वापसी, अउ एला कोन पहिनही एला? ए मन ला ते पहिन। हाँ? उहाँ जाके मोर बेइज्जती करवा दिही यार। अइसन नहीं बने। देख, अइसने करबे त मैं नहीं जांव, फेर बता देथंव। ए साले मजबूरी में फेर गधा ल बाप वाले काम हे। ते जास चाहे मत जास, तोला लेगत हों संग में। सबो बात बने हे। कभू जिनगी में नहीं पहिने हस, पहिली बार पहिन डरेस, अच्छा बात हे। हो? त हो तो गे भाई, अब निकाल दे ना जी। त आधा बीच में दूहूं ना रे भाई, आधा बीच में चल, तो फट ले निकाल के दूहूं। पक्का? पक्का। पक्का देबे ना? कच्चा नहीं करों, पक्का छे। मैं नी पहिनत रहूं। एला मैं पहिनों रे। अरे ओला पहिन ना रे, ओला रे, ओला रे, ओला रे। मैं नहीं पहिनत रहूं ओला। रुक, मैं पहिना के बतात हूँ। अरे तब मैं ओला पहिनूं, मैं अभी इसमें रह जाऊँ ना जी। अरे इसमें रह जाऊँ ना। त अहू ल मैं धरों। आजा पहिरहूँ तोला रे, आजा पहिरहूँ तोला रे, आजा पहिरहूँ तोला रे, मोरे भाई, आजा पहिरहूँ तोला रे। साले अइसे लगत हे जइसे ए बाई दे ल जात हे, अउ मैं एकर संग दे ल जात। घर मोहाटी में दूहूँ भाई, घर मोहाटी में दूहूँ रे। घर मोहाटी नहीं भाई, वो बोरिंग कर देबे। हाँ, चल, चल, तो बोरिंग कर दूँ, चल, चल। होत तक नहीं हे मोर में, ले देखत हस। ये का हे, आदिवासी हे रे? ये हा न्यू मॉडल के फराक, फराक। अरे फराक, चलो बोरिंग कर देबे। हाँ, चल, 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 चल। ओके, चल निकल, जल्दी निकल, जल्दी निकल, जल्दी निकल, सब। वाह! हो गे ना भाई, आ गे ना जी। कहाँ आ गे? अरे, केदे करा हन त बताबे। अरे, बोरिंग तीर में आ गे जी। एक काम कर भाई। कइसे? ओकर गांव पहुंचूं दूं रे। वाह! गांव वाले मन देखही, ते कोन ए न कोन, मोला गांव वाले मन ढेला मार के निकाल दिही रे। भगवान कसम दूहूं कहत रहेंव, ओकर गांव पहुंचते साथ दूहूं रे। पक्का? पक्का। तो सब पूरच नहीं होय रे? हाँ। अउ सब लगतेच हे? लगतेच हे। पक्का देबे ना? पक्का दूहूं। चल। चल, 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 चल। दे हो गे। उकर गांव पहुंच गेन? त जी, इही गांव हे जी। उकर घर के मेर हे? अरे घर हे, थोड़ा देर, तीन चार घर के बाद हे। हाँ, चल, उही कर दूहूं रे। नहीं, नहीं, नहीं भाई, ए बेइज्जती हो जाही। अभी दे भाई, अभी। उही कर दूहूं भाई, उही कर दूहूं रे। ते मोबाइल अउ पर्स मन ला तहूं दे ना भाई। अरे उही कर दूहूं ना रे, उहीच कर दूहूं, उहीच कर। ते कइसे करथस जी? अरे मैं कुछू नइ करंव, उहीच कर दूहूं, उहीच कर। पक्का? पक्का। चल तो। चल, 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 चल। घर पहुंच गेन? ए घर हरे। हाँ, एक काम कर। कइसे? ते चिल्ला, मैं खोलत हंव। पहिली दे ना भाई। अरे ते चिल्ला न, मैं खोलत जी। पहिली चिल्ला ना। ते चिल्लाबे त नइ चिल्लास। चिल्ला, मैं खोलत। चिल्ला, चिल्ला। चिल्ला दूहूं, वो आ जाही त जी। नहीं यार, नहीं यार, चिल्ला, मैं खोलत, फट ले खोलत। देख। जल्दी खोल, मैं चिल्ला। हाँ, चिल्ला, चिल्ला, चिल्ला। ए, ससुर मन हो का? ए, ससुर मन। अरे, कोन हो जी? रुक ना, आन तो दे। आन तो दे ना जी। पाँव पर। खुशी रहा, खुशी रहा दमांद, खुशी रहा, खुशी रहा। कइसे तुम्हर संग? हैं? हाँ, खुशी रहा, खुशी रहा। कइसे दमांद तुम्हर संग में लड़का कोन ला घर ला रहे हो जी? अरे कइसे करबे? ए, कोई संगवारी नइ मिलिस। हाँ, हाँ। इही धर के ला। हाँ, हाँ। बेइज्जती मत कर भाई, ते का तरीका करत हस जी? का करत हंव? अरे वो मोर ससुर हे जी। अरे रुक ना जी, फैसला होही, फैसला। अरे वाह। त बात अइसे दमांद। हाँ। मैं हरों गा। अरे ते चुप ना यार, ते चुपचाप रह, मैं दमांद से बात करत हंव ना, ते चुपचाप रह। अरे दमांद मैं हरों गा। अरे। चुपचाप बइठे कर, चुपचाप, बिल्कुल चुप। बात अइसे दमांद। हाँ। हाँ, दमांद। अरे, लड़का कोन ला संभाल यार। बात अइसे, मैं तोर सास ला बलात हंव, है ना? हाँ, ले, जल्दी बोला, जल्दी बोला। कहाँ हो? ए सुखबती, ए सुखबती। अरे कहाँ हो? सुन ना, तोर का विचार हे? का होगे किरण के पापा, कइसे? चिल्लात हस वो? भाई। बात अइसे, टूरी कहाँ हे? सास आगे, सास। सास आगे। अरे, ये मन कोन हे जी, कइसे करथे? मैं तोर दमांद हों, पाँव पर। मैं एकर दमांद। ए दमांद, कइसे आथे, कइसे लड़का कोन ला लाने, समझ से बाहर लगथे मोर भाई। ओहो। वो का मांगथे, रोटी बना मांगथे का? हाँ, रोटी मांगथे, रोटी, हाँ, रोटी। सुबह जा देबो पासू शाम के, है ना? हो, मैं साले झोलटू कुकुर हूँ, रोटी दूहूं मोला। बात अइसे हो, किरण के माँ, है ना? अब का हे, सगा मन त आ गे हे। हाँ। है नी? अब जानत तो हस लइका के छोटेपन में शादी कर देन, है नी भाई? हाँ। ते एक काम करते, किरण ला बलाते, ओकर संगी सहेली ला बला देते, तेकर बाद बिदाई कर देतेन, है ना? हाँ जी, किरण के पापा, मैं किरण ला बुला। चल, जल्दी बुला। बेटी किरण। मैं हरों रे टायर कलर। ए बेटी किरण। साले टायर कलर भी नइ चिन्ह सकत। अई सुनत हस बेटी? हाँ माँ, का होगे? तोला लेगे बर दमांद मन आए हे, आ जा, तैयार हो जा। कइसे कथस माँ? मोर पैंट नइ होत हे, घड़ी नइ अमात हे, कभू जिनगी में पर्स नइ धरे। ते कइसे कथस माँ? ते कोन दमांद आए कथस? सुनत हस बेटी, तोर बचपन से ना शादी हो गे रिहिस बेटी। ते पढ़त लिखत रहेस ना, तेकर सेती हमन तोला नइ बता रहेन बेटी। अइसे का? अब बता देव, ओमे कोई बात नहीं है। हमने सब ये कइसे करते हो? माँ? हाँ बेटी। तो तुँहर घर दमांद कते हरे माँ? मैं तुंहर मन संग बइठ के देखहूं। जो एकदम सूट बूट में आवे ना, हाँ। वो व्हाइट वाले शर्ट पहिने हे, हाँ। अउ व्हाइट वाले जूता पहिने हे, हाँ। वही हमर घर के दमांद हे बेटी। ए, ए बठवा, अरे बठवा, हाइट ला भी नहीं देख सके यार। अरे हाड़ा, फाफा कीरा, ए कहाँ रखही साले, हमर घर कोठा कुरिया में रथे ते ह गा। हे ले, हे ले, भात खाबे धर। भात? अरे एकर नहीं हो, कोटना कर बइठ, कोटना कर बइठ। हाँ माँ, हाँ पापा। एक काम कर, जा तोर मितानिन मन ला बला लेबे, है ना? हाँ पापा। हाँ, ले जा, जा बेटा। ते कपड़ा ल देबे, ते कपड़ा ल दे नहीं, मैं दे दूं। ते कैसे बात करत? साले सास ला सास बना डरे, ससुर ला ससुर बना डरे। मैं तोला पूछत हूँ। डौकी ला छोड़ दे रे। का हे, मोर बर कोई नहीं जमत रहिसे। हाँ। आज मौका हे, जमा लेथों। दे तो, दे कपड़ा लत्ता दे। अभी कपड़ा लत्ता दे, ओमन पहिनावा ओढ़ावा। पहिनावा ओढ़ावा देख के तो। समझे कर ना भाई, तोला एक आध झन अउ मिल जाही। मैं हा सात भांवर घूमे हों ते चुक्कुल जाऊं। अरे साले बोचकू। ए, ए, सास। आई, तुमन कैसे सास, सास कथो दाई? अरे, त मैं हरों तुंहर दमांद तो। आई, नौकर त नौकर जैसे रहे कर। अच्छा, डौका, हाँ, ओकर। वे! तो चुपचाप रहे के हो ना? हाँ, वइसनेच रबे। अगर कोई अंगरी पारिस, तो सोच ले रबे। किरण, हाँ, माँ। तोर सहेली मन ला चिल्ला दे बेटी। ठीक है माँ, मैं बुला के लात हूँ। हाँ। अइये कमला बिमला, कहाँ हो यार? अबे सारी आत हे। अरे सुन ना रे। कमला बिमला। अरे तोर बर एक आध झन सारी जमा दूं भाई। अरे चुप। आई, का होगे बहिनी, का होगे यार? जमत हे, जमत हे, जमत हे। हमर घर सगा हे, त माँ हा तुमन ला बुलाइस हे। आई, तुम्हर घर सगा हे? हाँ यार। आई, ते कैसे गोठियाथस यार? मैं आऊंगा। एको दिन नेवता देस ना कहीं दाई। आई, कैसे गोठियाथस कथस ये बहिनी? मैं खुदे नहीं जानों बहिनी, ये सब कैसे होइस हे। पर ना, मोर ननपत में शादी हो गे रिहिस हे। त तुम्हर दमांद हा मोला लेगे ला हे यार। आई, ले चल बहिनी, चल या। चल या। सुनत हस ना? हाँ, किरण। ये दे मोर सहेली मन आगे। आई, खुशी रहा बेटी हो। आई, आगे या। आई, सुनत हस बेटी हो। का होगे माँ? हमन ना किरण के ना बचपन ले शादी कर दे हन गा। आई, बचपन ले शादी कर दे रहे हो? हाँ, कमला। आई, त ओकर घर के दमांद के तैयारी त या। आई, ओकर घर के दमांद ना? हाँ। तुंहर घर के भाटो ना, ऊपर के व्हाइट शर्ट वाले हरे या। आई, उही हरे या। अरे मैं हरों। ए, वो बठवा देख, दिखे भी नहीं। वो दिखे। आई, मस्त हे मम्मी, दमांद हे या। ते साले बोचकू बठवा, तोर बर तो नानचुन गड्ढा खनहूं ते में पटाबे रे। ते देखत रह। चलो नोनी, गड्ढा खनबो एकर बर। ए, पाड़बो। कमला, ले बेटी, जाए के तैयारी करो यार, देरी होथे। हाँ, जल्दी करो। हाँ, तैयारी होथे यार, ले जल्दी करो। जल्दी करो। का हे, हमन ला लेट होही, बाबूजी देखत होही। बाबूजी एके झन हे घर में। जत्ती बेर के देखो तो एकदम पुटरे पुटुर मारथस गा। घलो मारू लफरहा हो के हावस अइसे लगथे दाई। अरे लफरहा नहीं हों वो, कहीं बात ला समझो। मैं तुंहर दमांद हों, बाबूजी एके झन हे। मोर दमांद ला अत्ती के चिंता, मोर दमांद ला अत्ती के चिंता फिकर हावे हे, जानिस? आई दमांद। हो। हाँ, का होगे सास? ले हमर बेटी ल धर के जल्दी जाव, ते लेट होथे। हाँ, ले ठीक हे, ठीक हे। करबो। बिदो। ये कैसे दिखथे वो? देखो तो ना। सारी मन तक नी चिन्हात हे। हमन ला संग सुटोनी देवता जो। अच्छा, संग सोड़ी? हाँ, ओकर कर हे, ओकर कर। एकर कर, एकर कर। अबे मोर पर्स ही में। हाँ, दे, दे, दे। ए मोर हे। हाँ, दे ना रे। ते दे ना, मैं बंटवा। ए, ए, दे दे ना रे, दे दे ना रे। अबे मोर हे। बे मोबाइल ला मत दे। बे मोबाइल ला मत दे, नहीं त मैं सोच ले रहा। ये मन कैसे करथे यार? मैं बाबू ल बताहूँ। पर्स ल दे, पर्स ल दे। मांग ना, झोलटू ल मांग, झोलटू ल मांग। हे, तो ले। संग सुटोनी देना हे कि नहीं देना हे, नहीं तो हमर दीदी ल नहीं भेजन, हमन वापस लेके जाबो। हम तो लेगत हन, हमर का पैसा नहीं है। हमला संग सुटोनी देबे ता तो। अरे तमो का पैसा नहीं है ना वो। वाह, बिना पैसा के लेगे ला आता। सब अतिक जान ले, बहुत मजाक होगे भाई। अब मजाक मत कर, मैं सही सही बतात हूँ। हाँ? ए जतिक कपड़ा लत्ता पहिने हे ना, हाँ? सब मोर हे वो। ते कैसे गोठियाथस गा? अरे मैं हरों राज वो, मैं हा। आई हमन कभू देखे नइ हन, का जानबो, यहाँ दे, अरे दई, यहाँ दे, देख कैसन के हाथ का का पहिन डरे। मोर नाम लिखा हे, देख। बने नी चिन्हात हे। मोरो नाम लिखा हे, देख, देख, ए देख, आर। अबे, एमे दूसरा लिखा हे, ओकरो हाथ में लिखा होही, देख ले, बचपन में लिखवा दिस बाबू ह। सही में? ए, ए भाई रे, एक काम कर ना ते। कैसे? अभी नहीं हे वो, ले अउ आहूँ त पक्का दूँ। देबे ना? हाँ, पक्का दूँ। ठगबे त नहीं? नहीं ठगों। ले जाता हूँ, जल्दी देके ला जाओ। चल, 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 चल वो, चल, चल। साले बठवा, तोला कमाए भेजहूँ चाना, उहाँ खाबे ताना। जा ना बे झोला, कहाँ रखबे, जा, लेके जा। लाए बर तो लात हूँ, मगर काकर घर लेगहूँ? अब वो मैं तोला अभी भी चेतात हूँ, भगवान कसम, जूता ल पहिनहूँ त मोर हाइट आ जाही। देख ना जी, ये कोन हरे, कैसे चिपके पड़थे? ए, हमर घर के नौकर हे, नौकर, बोझ। नौकर हे ना, नौकर जैसे काबर नहीं रहे जी? वे, नौकर जैसे रह रे। ऐसे नौकर टाइप के रहो। मैं का पेरा वेरा बर जाओं का जी? हो। हैं? हो। ओला कहाँ लेगबे हो? ओला ई कर रखबो। जान कहाँ लेगबे, मैं देखत हूँ। ए वो, तोर का नाम हे? मोर? किरण। हाँ, कीरा मकोरा। ए किरण। हाँ जी। ते एक काम कर, ते ई कर रह, मैं ओदे कर ले आत हूँ। हाँ, ठीक है। हाँ, ई कर रह बे, आए? हाँ। ए भाई रे। ओए। एक ठो बात रहिस यार। हाँ, बोल ना जी। आज भर तुहर घर रहन देबे का? वाह! साले, साले डक्की चोर, तोला मैं हमर घर रखूं? तोर कामे नहीं है, अब ते कहाँ रबे रह, मैं जात हूँ अब कोतवाल करा। मैं कोतवाल कर जात हूँ बाबू रे। कहाँ जात हस? मैं कोतवाल कर जात, मीटिंग सकेलहूँ तोर बर। अच्छा, मीटिंग सकेलबे? तो जी। का करे हूँ मैं? देखत तो रह ना। हाँ, जा ना, जा, जा, जा। हाँ, ठीक है। हाँ, ले जा। ते इसने मुहाटी में बैठे रह, तोला घर में नहीं खुसरन देंव। ए कोतवाल! ए कोतवाल! अरे कोतवाल, कोतवाल, वो खाल्हे पारा म जाबे त कोतवाल, ऊपर पारा म जाबे त कोतवाल, अउ एकरा बीच में देखबे त ये पूरा कोतवाल। का होगे रे? का होगे? मैं का काम से चिल्लात हों? हाँ, का में? अउ आते ही चर्रस ले दे, ते मोर साउंड कहाँ निकलही? का बात हे? ते मोला चिन्हथस? तेहा फागरू मंडल के ओकर टूरा हरस का रे? नहीं, मैं ओकर नौकर हों बोचकू। रे, ते ओकर आने नौकर अस? ए जी। चल ठीक हे, ते ओकर आने नौकर बोचकू अस। आने, आने नो। का हो? मैं नौकर हों। का बात हे? अरे, मैं ओकर टूरा हों। ये गांव कोतवाल हों, नइ चिन्ह सकस? एकरे कारण मोर सास ससुर मन तो नतनी जजड़ में देखे रिहिस, काला चिन्हतिस। हे। बात वइसन नहीं हे। हाँ। तेहा जानत हस का मोर बिहाव होय रिहिस नान नान में तेला? हाँ। हैं? हाँ। जानत हस ना? हाँ। त बाबूजी मोला अचानक बताइस, हाँ, कि बेटा, तोर बर बिहाव ला नान नान में कर दे रहेन रे। तेहा जातेस, अउ तोर ससुर ह फोन करे हे, बहू ला लेवा के ला लेतेस कहिके। ये अच्छा बात हे। अच्छा बात हे ना? हाँ। मैं ह जाए बर जाहूँ गा, मोर संगत साथी नहीं हे, संगत साथी ही तहन जाहूँ केहेंव, त मोला ओकर संग में, बोचकू संग में संग धरा के भेज दिस। ये तो अच्छा के बात हे। अरे त अच्छा का बात हे, आगू डाहन कहानी हे। अरे आधा बीच में गेंव। हे? अरे मोर पेट मुड़ खराब होइस रे भाई। हाँ, हाँ, हाँ। हैं? अब मैं ओकर बाद में तुरंत नहा लेत हों। हाँ। नहाए बर कपड़ा लत्ता ल घलो निकाल देंव। ठीक। मोर हाथ ले चिक्कन कपड़ा लत्ता ल पहिन लीस। हे? अउ अभी देत हों, तभी देत हों, घर मुहाटी में देत हों, अइसे कहत कहत मोर बाई ल लेवा के लान रिहिस। तोर बाई ला ओ लेवा के लान रिहिस? लेवा के लान रिहिस। अब मोला बना दिस उहाँ नौकर। वाह। त उही सिलसिला में ते सरपंच, पंच, पटेल, पटवारी सब ला सकेल। मतलब मीटिंग करना हे। चिमनी बार के। चिमनी बार के। ले, अभी जाथों बला ए, सरपंच। काय जी? अरे, आ तो बूता हे रे भैया। का बूता हे? अरे, एक रात आ तो सही ते, हाँ। पटेल घलो हवस गा? अरे जय राम जी, जय राम। अरे राम राम सरपंच महोदय, राम राम। ले राम बता राम। का बात? पटेल घलो हवे का? पटेल हे? हवे ना, हवे ना। पटेल। ओए। अरे आ तो भाई, आ तो गा। हाँ, काय कोटवार? अरे राम राम पटेल, राम राम। राम राम कोटवार। अरे चलो ना वो हगरू मंडल घा एक नी मीटिंग सकलत हे। का चीज के मीटिंग हे? कइसे? अरे उहाँ जाबो त वो मीटिंग में मुलजिम ह बताही जी का, हाँ। का, हाँ, सही बात हे, तेला बता दी, का मतलब पड़ी हे नहीं जाए से। हाँ। विषय ला बता दिस होही ना, ए दसने मीटिंग हरे गा। वहू बात हे, कइसन टाइप के मीटिंग हे? बताबे ता। ये कोटवार ह तोला बता होही ना जी। वो हगरू मंडल के टूरा ह गौना कराल गे रहिस हे, हाँ। अपन के नौकर सन। अउ वो टूरा ला भोंदू बना दिस। कोन हा? ओकर आने नौकर हा। ओकर बाई ला अपन हा धर के लाले हे, बोचकू। अच्छा। ओकरे सिलसिला में मने चोरी वाले मामला हे, हे नहीं? बने सकलाए लगी सियान, सियान। ले बला चल। पंचौटी मिलही। चलो, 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 चलो। आओ, आओ, आओ। हाँ जी। ए! ओए! अरे सियान मन आ गे ना? आ गे? ले दोनों झन ला बला कोटवार, दोनों झन ला बला, दोनों झन। अइसे? आओ। हाँ, बोचकू। नइ जानों मैं, मैं घर ले भगा दे हूँ। हैं? मैं घर ले भगा दे हूँ। मैं खोज के लात हूँ, कोई डहन तो होही। ले जल्दी ला। ए, पोचको। हाँ, जय राम कोतवाल, जय राम। राम, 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 राम। आ तो, आ तो, आ तो। तोर मालिक ह मीटिंग सकले हे। हाँ। तोला उहाँ बलावत हे। चल, चल, चल। चल, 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 चल। सरपंच। हाँ। ए दे आगे। हेलो। चिमनी बार के। ये कोन हे? ये हरे पोचकू। एकर नौकर। इकर आने नौकर। अब पूछो भाई, इकर मन के कइसन कइसन लेन देन बात हे तेला। एकर का नाम हे? एकर राज नाम हे, राज। अच्छा, हाँ, राज। गांव घर के आदमी नइ चिन्हस गा? मैं ज्यादा नइ रहंव ना बाबू, घर में छुरिया में ज्यादा रहिथंव, तेकर से। अच्छा, कदे कोन हम, वह कोन हड़ा? हाँ, वो सीताबर्डी में। अच्छा, अच्छा, अच्छा। त ये बतात हे ते सही बात हे कोटवार हा? सही बात हे, तभेच तो कहत हों गा। त एला लेगे रे? देखत हस मोर स्थिति ल का कर दे हे। अरे, ये तो ड्रेस घलो बदल गे जी। वो पूरा मोर ला पहिने हे। ये का करे? ये ओकरे। अब का किहिस हे, ब्रांडेड एला पहिन, आधा बीच में देथों किहिस। मैं केहेंव शौक के मारे ले रे भाई, शौक ताय, कभू नइ पहिने, ले पहिन ले। अच्छा, अच्छा। वो मौका के फायदा उठाइस। उहाँ मोर सास ससुरार वाले मन मोला समझ लिस नौकर, हाँ। अउ एला समझ लिस मालिक, अहू मोला गचका दिस साइड में। अब ओ मन तो ओ मन बाई ल 10 घांव समझा डरे, वो नइ समझिस। अब तुही मन समझाव का हे कइसे? अउ आजकल फैशन के जमाना हे, जेकर कपड़ा लत्ता बने दिखही तेकरे डन होही, हे नी? बिल्कुल सही बात हे सरपंच। हाँ। अरे बोचकू। हाँ। तेकर बाई ल काबर लेगे, छोड़ दे ना रे। वाह, कोन कथे ओकर बाई, मोर बाई हे। ये दे। कइसे जी? वो तो अपन बाई हे कथे। तुमन गांव के सियान हो ना। हाँ। सियान अन तब पूछत हन जी। सियान हो, तुमन ला अतना पता होही कि ओ ह कदे सन में इहाँ आए हे, अउ ओकर बर बिहाव होए हे त नी होए हे, अउ मोर होए हे त नी होए हे बचपना में, ये तो तुमन ला याद होही। तोला तोर पिताजी ह बचपना में कर दे हे भाई। जानत हो ना? हव। बचपना के बिहाव हे, मोला उहाँ नी चिन्हिस, हाँ। तभे मोर संग धोखाधड़ी करे हे। अच्छा। अब वो तुमन समझो। बाई चोरी वाले मामला हरे। चोरी वाले मामला हे। इहाँ तो मोबाइल चोर, पैसा चोर, गाड़ी चोर, यहाँ बाई चोर निकल गे। डौकी चोर पहली बार सुने ना। हव रे भाई, त इकर मन के फैसला ल अइसे करथन का? कइसे करबो? एमन ला देथन पैसा के लालच। तब समझ आही एमन। जे पैसा के लालच में अपन बाई छोड़ दिस ना, बाई ओकर नो हे। हाँ, हाँ, हाँ। काबर जे बाई छोड़ दिस पैसा के लालच में, त वो कहाँ के ओकर बाई रही जी? वो तो पैसा में मरत हे। हाँ। त एमन ला पैसा के लालच देथन। पहली पूछथन बोचकू ला। ए रे बाबू, बोचकू। सुन ना, सुन ना। हाँ। एला पूछन, तेला पूछन। ले न, दूनों झन ला पूछथन ना। हाँ, एला आगू पूछो, इही ल पहली पूछ, इही ल पहली पूछ, हाँ। इला। त तेला हते तोर बाई हे जी? हव। तोरेच बाई हे? हव। त एक काम कर ना, तोला हमन हा, ए दे सियान मन हा, 4 लाख रुपया देबो, अपन बाई ल ओला दे दे। मैं कथों, हाँ। मैं तोला 5 लाख देथों। हाँ। तोर बाई मोला दे दे। हाँ? हमन हा सियान रे बाबू। चार के बीच में बैठे हस रे बाबू। त तुमन कइसे बात करथो जी? अपन के बाई पैसा में बेच दूं का? रहा। रुक, रुक, रुक। वो बड़ा भाई। बढ़ा, अउ बढ़ा। पैसा से बड़े कुछ होएच नहीं। हाँ, हाँ, अउ बढ़ा, बढ़ा, बढ़ा। त 6 लाख कर दे सीधा। अरे, 10 लाख। 10 लाख। 10 लाख कर दे सीधा। हाँ, त 10 लाख दिही नहीं। हाँ। तहन 6 लाख ला जमा करबो, हाँ। 4 लाख ला हमन बांट लेबो। हाँ। हाँ। 10 लाख देबो कथे, 10 लाख। तो 10 लाख देबो हमन, 10 लाख। अपन बाई ल छोड़ देते हैं। रहा, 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 सोचन दे। ले बने सोच विचार ले। हाथ ले। हाँ। 10 लाख दिही। हाँ। बड़े जगन 4-5 लाख के बिल्डिंग बनाहूं, 2-3 लाख के शादी कर लूं, ए बाई छोड़ देथों, पैसा ले लेथों। एक काम करो। हाँ, हाँ। का काम? ओ बाई ले जाओ, पैसा ले देव। हाँ। मैं हा पैसा लाने ल जात हों। हाँ, हाँ। तुमन एला रखे रहो, कहाँचो मत जाए भाई। पैसा देच ले लगही ना। अभुल पूछ ना, ये कइसे करथे? हाँ, त एला भुलवारबो तब तो ए डहन आबो। ओला भुलवा। हाँ, अरे बाबू। ते भुलवा ओला कोटवार, ओला रखे। का होगे का? चार झन मन फैसला करे हे। हाँ। बाई तोला नी मिलिस रे बाबू। नहीं। त तोला 4 लाख देथन, ओला भुला जा तें हा। ते कइसे बात करथस सियान? एक तो मैं हा कहीं चीज ला जानों नहीं, एक तो बचपना ले महतारी के मया तक नहीं जाने। हाव। मोला बाप कइसे बढ़ाए हे तहू ल नहीं जानों। अउ आज मोला बाबूजी अचानक बोलिस कि बेटा, तोर बिहाव ला मैं बचपना में कर दे रहेंव कहिके। चाहे वो बचपना में रहय, चाहे कइसनो रहय, मैं सात भांवर ओकर अंगरी धर के घूमे हंव। अउ तुमन कथो कि बाई ल छोड़ दे कहिके। मोला पइसा के लालच नहीं हे, भले बाई मोला मिले चाहे मत मिले, लेकिन मैं मोर बाई ला अपन डाहन ले नहीं छोड़ों। ये हा कहीं ये हा एकरे बाई। जुड़े हे का? सत्संग वत्संग में जुड़े हे का? वो कहीं अति अकन प्रवचन देथे। एक नहीं पूछे हंव, पइसा तो छोड़ दे अइसे कि। वो कहीं में जुड़े। नहीं, ये लालच दे देथन ना ओला। बोल ना, बोल ना। हाव। चल ले, 10 लाख देबो तोला, अपन बाई छोड़ दे। ते एक काम कर। हाँ। ते 10 भी मत दे। हाँ। ते अगर ओकर जगह मोला 50 भी देबे, हाँ। फिर भी मैं अपन बाई ल नहीं छोड़ों। बाई एकरे हे का? एकरे। हाव, एकरे हरे भैया, एकरे बात ये ला पइसा के लालच नहीं हे। हाँ। अरे, एकरे बाई हे। एकरे हरे। ये ला एक काम करथन। पहली ओला 10 लाख देबो, तेला बाई देबो। ये ला पहली 10 लाख देथन। हाँ। तेकर बाद एला हाँ, ओकरे आगू में नौकर ला नौकरेच बना के रखबो। हाँ। एला धराबो, ओकर बाई ला एकर हाथ में धराबो। ठीक, ठीक, रुको तो। है कहो तो नहीं है और नहीं कहो तो है। है। अउ चार पंच के बीच में भगवान कसम ये डौकी चोर है। है। यही डौकी चोर है साला। अनेक लुगे डौकी चोर आता भाई। मैं कौन हूँ जानता है? कोटवार। कोर्ट मतलब अदालत, अने वार मतलब सिपाही। मैं अदालत के सिपाही हूँ बाबू। कोटवार। नहीं। ये लाख लगी तो ना। ए कोटवार। 10 लाख कथे ना, पहले त एकर पइसा ला। तल हेरवा ले, हाँ। अउ 10 लाख देबो नहीं। हाँ। तेकर नवा नवा ले लिही जी, कइसे रे बाबू? हेर बेटा, नवा ले ले कपड़ा ले। हाँ, हेर, हेर। हेर दे, नवा ले ले कपड़ा दे देते हैं। अरे, तो पइसा देथन ना हमन। अरे, 10-10 लाख रुपया देबो। अरे, पइसा लाना ते है यार, कहाँ कर दे है? है, है। अरे यार। अरे, खोल ना जल्दी यार। अरे, पइसा लाना ते है जी। हैं? पइसा ला कस होते। पइसा ला। सोचन दे, सोचन दे। ए लाख लाख के बंडल हावे, 10 लाख देबे। ये में 10 लाख देथों एला। हाँ। जल्दी उतार। अरे बाबू, जल्दी दे रे। अरे पइसा, अउ धरे कहीं लाहस कि नहीं बाबू? पइसा धरे का? बहुत अकन पइसा हे, बैग वैग धरे हस कि नहीं? है ना, धरे हस ना? अरे जल्दी बने धरबे अउ पइसा ला गंवाए मत। फेर चार ला अउ डबल मांगबे त नहीं मिले रे बाबू। अउ दोबारा मांगबे त नहीं मिलने वाला है। हाँ। एक घाम जतिक धर सकथा धर लेबे। राहुल उतार दे। अरे अच्छा वाला लेबे 10 लाख के ते। उतार, उतार, उतार। ऐसे? ये जुन्ना जानना मन ला फेंक। अच्छा वाला पहन। घड़ी ल फेंक ना जी, अउ जुन्ना हो गे जी। वाह, हो नवा लेबे ता, सोना के लेबे, सोना। अरे, उतना पइसा मिलत हे, सोना के ले लेबे घड़ी। कामे धरबे? खीसा म धरहूं। खीसा म धरबे? 1 लाख। साले डौकी चोराथा बे। बड़े हरामखोर। हाथ ला अइसे पसार, झोंकबे 10 लाख। हाथ में झोंकना, अभी 10 लाख। यही घर में खाना, यही घर में छेद करना। भाई चुराता है। 2 लाख, 2 लाख हो गए ना? हैं? 8 लाख अउ बच गए। 2 लाख हो है, 2 लाख। बस, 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 बस। नहीं, नहीं, चार झन के फैसला करी, तेला मानना च पड़ी, तोला 10 लाख लेगे झोंके त लगही भाई। तोला 10 लाख लेगे चले लगही बाबू। नहीं लेगो, नहीं लेगो। नहीं, तोला 10 लाख लेगे 1 लाख में मोटा नहीं लेगो। चल दे। 4 लाख, 4 लाख हो गए। 6 लाख हो गए। 7 लाख। चोराथा बे हरामखोर। 8 लाख। अउ चोराबे, अउ चोराबे काखर बाई ला। 9 लाख। के लाख होइसे? 9, 9, 1 लाख अउ बचे, 1 लाख। ठीक है, अतिक में बिल्डिंग, शादी, बिल्डिंग बन गए। पूरा सोना चांदी, गाड़ी मोटर पूरा ले डाल। 10 लाख के इनाम एला पहली बार मिले हे। हाँ। वो सरपंच। एकर टीका वीका लगाओ भाई। हाँ, चंदन लगाए लगी। ताली बजाओ, ताली, ताली। ताली बजाओ भाई। ऐसे। एला ना, हमर आने के लूंगे को पार खेदारबो, ताकि ये गांव में मत आए, काकरो बाई ऊपर आने के नियत मत गड़ाए। ये हरामखोर साला बाई चोर। आज के बाद ए गांव के तीर तखार में दिखे, भगवान कसम इतना मरे मारहूं तोर हाड़ा निकल जाही। एक आध कनी 10 लाख हा तो बोले रहे, त अपन डहर ले अउ दे देने यार, कोटवार। ए सरपंच, आ तो। ए नोनी। अरे हाँ। आओ, आओ। एला सौंप देथन ना एकर। एकर ए बाबू। एकर बाई हे। ए राज। ए परा बाबू, ए परा रे। समझा दे बाबू एला। अब एमन ला का समझाना हे गा? एमन तो नान नान रिहिस हे, हाँ। कहीं सुध बुध नइ रिहिस हे, हाँ। तभे नानपनेच में इकर बिहाव हो गे रिहिस हे। हाँ। त एमन ला का समझाबो रे भाई? सियान मन ला समझाबो कि नानपन में बिहाव मत करो, कम से कम जाने सुने के लइक हो जाए, हाँ, तब धोखा तो बिहाव करो, है नी? नहीं फेर अइसने ओ दे, एक झन रही त अइसने तुंहरो गांव बाई चोरा जाही त रहे रहो। तेकर सेती नानपन में बिहाव मत करो। अउ जतिक भी हमर नौजवान साथी हे, उकरो मन से निवेदन हे, सबो झन पढ़े लिखे हो, आजकल ए जात के ओ जात, ओ जात के ए जात, अइसे सब शादी बिहाव चलत हे। त माता पिता के अंतस ला ठेस मत पहुंचाओ। कोई भी बात हे, घर में एक बार बता सकथो, घर में बताओ, आज नहीं मानही, काली नहीं मानही, 4 साल बाद तो मानही, कम से कम घर में बताओ। अइसे माता पिता के अंतस ला ठेस मत पहुंचाओ। सबो नौजवान भाई मन से इही निवेदन हे। कइसे पटेल, सरपंच? एला परखा दे न गा। हाँ, ए बाबू राज, हाथ वाथ धरा दे। जइसे भी होइस, हो गे। अब हमन चार झन फैसला करे हन, ए बाई तोरेच ए, लेग जा, दोनों कोई मस्त खुशी से जिंदगी बिताहू अउ मस्त जीवन यापन करहू। पाँव पर दे नोनी। आ नोनी, आघू आ, हाथ ला आघू करो। ले ना। ओकर में सफेद पोता गे ना। चार झन के बीच में धरात हन रे बाबू। हाव। माफ कर दे जी, जाने अनजाने में मोर से बहुत बड़ी गलती हो गई। ले कोटवार, मैं जात हों। ए कोटवार, घर जात हों जी। हाव जी, हाँ, ले जात हों महूँ गा। हाव, ले रे भाई, महूँ ल काम हे, महूँ निकलथों। अउ तुमन ह बने संग में रहू, अउ कुछ भी अइसे छोटे मोटे गलती त आते रथे जीवन में, तेला अनदेखा करके संघरा रहू रे भाई, लड़ाई झगड़ा मत होहू। ले ठीक हे पटेल। हाव, हाव। ठीक हे। ले ठीक हे, सब चल कोई घर डहन चल, चलो। काम बुता करबो।